कि हमारे कुशीनगर वाला से बियाह हो बाकी शादी के माहौल बन गई। अब दीवाना हम ही बानी, हम ही दुल्हो बनत नहीं, तारा भाव देवे के बाद लड़की टेंशन में भी सब काम हो गई, खाली सेनुरे दान बाकी बा। हाँ जी, बाकी लड़की अपन प्यार कइले बिया, दुल्हा कहतर का कहतर बैठी ना सरकार छोड़ी इहो लुची खई है। जाय दी जाय दी हमार जे खाड़ा बा जे बैठल बा सब ठीक बा। काहे होने खाड़ बाड़ू अरे चौका पचलम बाबूजी के छोड़ा हाथ पियावा के धोलो तार के जब से देखले बनी हो तबे करारी जनी अरे कराओ इंतजार हो। लड़की कहती है कि देखिए हम प्रेम कइले बानी। हाँ जी, हो तबे करारी जनी अरे कराओ इंतजार हो। तब लड़की कहती है कि मारो हो हो हसमत कि मारो के पास धोके जय हो जय हो। अरे रोत बायार हो कहती है का असे नूर जन डाली हो भातार हो। मारो के पास धोके रोत बायार हो से नूर जन डाली हो भातार। काहे होने खाड़ बाड़ू चौका पचला मान लो कि हम मुकेश हैं अब बिक्की तिवारी बतिया कहत रे। काहे होने खाड़ बाड़ू चौका पचला काहे होने खाड़ बाड़ू चौका पचला बाबूजी के छोड़ो हाथ पियावा के धोला बाबूजी के छोड़ा हाथ पियावा के धोला हो तबे करारी जनी हो तबे करारी जनी करावो इंतजार हो। तब लड़की कहती है रौरा सबके तरफ से का अरे कि मारो के पास धोके अरे रोता यार हो से नूर जन डाली हो भाता। आओ डांस करो ए शिवानी हम वैसा धुन और गीत गाते हैं हाँ जी, जो हमारे बीच में नहीं है। ना चंदन भाई, चंदन चंचल जी, खेसारी जी, पवन जी, गोलू राजा, निशा उपाध्याय, अनुपमा यादव सब लोग तो बढ़ले बा। हाँ जी, सब लोग बा भी सब लोग रही हमनी के उनकर एक लाइन बजाई जा जे हमनी के बीच में नहीं थे ना बाकी उनकर गीत अमर बा। के हो के हो भारत के स्वर कोकिला लता जी के गीत में सेट करी दिल में तुझे बिठा के करलू की बंदिया के पूजा करूंगी तेरी होके अब एकरा में मार देबो कि पियावा नतिया पटना बा आ देवरा ठेकुआ कटना बा तो बिगड़ गई। सही बा गम के बात होखे तो गम के बात ना रह जैसे भोजपुरी में भी गीत बा कि अपन पियावा के
अपना बलमा के जगावे सवर गोरिया नजरिया के सोझा रही अपना पियावा के जगावे सवर गोरिया नजरिया एगो याद रखबा हाँ कहीं कहीं ना ना पुरस्कार दे दी सब ना बाद में बोला जी। हाँ जी पहले पेमेंट अशोक कुमार यादव जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद। गुड्डू भैया बानी की जतिया बात चल बने तो श्रोता में केहू 500 देवले नहीं ना बाकी जाए तो जतने बा ठीक बा। बीएसपी सिंगार स्टोर एंड शू हाउस प्रोपराइटर बबलू बेदर्दी जी जय मंगल चौक जफराहा वैशाली जिला के बहुत बहुत आशीर्वाद मिलल बा बार बार प्रणाम करब। एगो आग्रह आइल बा संजीव जी खैरा आपकी बहन गाड़ी के पास हैं घर जाने के लिए इंतजार कर रही हैं आप हे भाई है कौन हाला कर दर मैंने कोनो बहन खड़ा बिया गाड़ी बेहू कहले कर बोलो एगो हमार बहन खड़ा बिया संजीव जी खैरा वाले के वो घर जाए खातिर और समय विलम्ब हो रहा बाते पर कौन हाला करे के भैया हाथ तोड़ के जय हो संजीव भैया गाड़ी भी रौरा जाई आ पुरस्कार बुझाता के आ गए। हाँ गोल्डन चॉइस कार फाउंडर मोनू जी पोखैरा चौक रेवा रोड मुजफ्फरपुर के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद बार बार प्रणाम। और का दुल्हा जना बात सुनलन तो नर्वस ना भइलन कहलन अरे की हो करो तुम जान तोहरे में बसला काहे बिगाड़ा तनी रौरा प्रोग्राम है भाई ये प्रोग्राम को बिगाड़ रहे हैं इनको बैठाइए रौरा पहले बैठी ना क्यों ठीक है जहाँ है बहुत और लगना चाहिए कि गुड्डू भैया का प्रोग्राम है जो जहाँ रहने दीजिए उठाइएगा तो हमारा नर्वस हो मन हमरो तुम जान तोहरे में बसला जब से देखले भाई हाँ जी तोहरो यार साचो नागिन जो सटसला लड़की कहते कि ठीक बा तू हमारे के मानो तरबा कि हमरो बतिया सुन तू कही लिपसिंग कर बुझ राजा जब जाई रोजे रोजे आंसू बहाई उनका बिना जी नहीं पाई अब देखी दुल्हो ने प्रेम करता आ दीवाना भी उतने प्रेम करता केहू हार नहीं खे मानत गुड्डू भैया ना अरे रोता यार हो समाप्त हो जाएगी असीनुर जन डोली हो भाता हो
अगर गाना अच्छा लागल बा तो